जे करे से लब कहिनी ओह के परेशानी बा इमे हमार कसूर नहीं है ओकर नियत में बेईमानी बा। हम गाते थे अब हमको कुछ गाना ही नहीं है। आपको मैं रुलाना नहीं चाहता लेकिन आपके लिए अब हम रोएंगे ही नहीं। आपके लिए गीत है कहिए एक दिन कहोगी अब बाबा जे करे से लव कइलू ओ करे से परेशानी बा ए सनमई करम का लागे खानदानी बा। एगो गीत तारा के सुनाई अनुपमा दुगोला तो होते बा साथ में गीत संगीत होता लेकिन एगो गीत देखो हमारे क्वेश्चन बा तू कहो बहुत शायद जीवन में सीरियस प्रेम तोहरो भइल होई हमरो भइल बा तू जानो तो बाड़ू लेकिन धोखा मिलला के बाद सब हम दोनों एक दूसरे का जान रहे हैं। हां देख दिन कहबो कि ना जी के शिव कुमार बाबू के अनुपमा यादव के गोलू राजा के ओकरा बादे के हूं होई रौरा जेकरा तार गाना कौन सुन रहे यारवा वाला खटिया पर वीडियो बन रहे यार बहुत पहले बोल रहल अनुपमा जब बिहार में आई रहो ओकरा क्या सुना कहां से आप क्या क्या सुन लेते हैं। अरे मैं आपका फैन हूं हमारा फेरा में अपन जिंदगी तबाह हमवना कइले बटे कि जहिया से आइल बनी आ ससुरा मजनुआ खाटी धइले बाटे। लेकिन अभी शुरुआत में हम एक गाना गाए ना वो गाना इनके लिए भी है कि सुने हमर यारावा नहीं बने रंगदारवा। आजकल मैं देख रही हूँ गोलू भाई अभी पूरा रंगदारी गाना गा रहे हैं और मैं सही बताऊं मैं सोचती थी कि खाली मंच के कलाकार नहीं भाई एल्बम में भी इनको कोई काट नहीं सकता